जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं शुभा मिश्रा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लोगन मन ले आग्रह करिन हे कि ओमन नमो ऐप म जनमन सर्वेक्षण म भाग लेवे अउ पाछू 10 बछर म होए प्रगति के बारे म अपन विचार साझा करे। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ह आज ब्लैक होल अउ न्यूट्रॉन स्टार के अध्ययन करइया मन बर एक्सरे पोलारीमीटर उपग्रह के सफलतापूर्वक प्रक्षेपण करिन। विश्व के संगे संग छत्तीसगढ़ म घलो नवा बछर उछाह के संग मनाए जात हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह नवा बछर म लोगन मन ला शुभकामना दीन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ले अनुरोध करिन हे कि नवा बछर के मउका अउ आगू जब ओमन ले भेंट करे बर आए, तब बड़का फूल गुच्छा दे के बजाय एक ठिन फूल देके पर्यावरण संरक्षण म सहयोग दे। विकसित भारत संकल्प यात्रा के तहत उच्च शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल ह आज रायपुर के दक्षिण विधानसभा क्षेत्र के दौरा करिन। ओमन बताइन कि राज्य सरकार डहार ले श्रद्धालु मन ला 25 जनवरी ले 25 मार्च के बीच अयोध्या धाम म प्रभु श्री राम लला के दर्शन करवाए जाही। सड़क दुर्घटना म होवइया मउत के संख्या म कमी लाए अउ घायल मन ला अच्छा इलाज उपलब्ध कराए के उद्देश्य ले केंद्र सरकार डहार ले लाए गे हिट एंड रन के संशोधित नवा कानून के विरोध म आज ले प्रदेश म बस अउ ट्रक ड्राइवर मन ह हड़ताल शुरू कर दे हे। बिलासपुर म जिला प्रशासन डहार ले ट्रक एसोसिएशन के पदाधिकारी मन के बइठका लेके स्पष्ट करे गे हे कि केंद्र सरकार के ए नवा कानून केवल बस या ट्रक चालक बर नइ हे, बल्कि सबो गाड़ी चालक ऊपर लागू होही। फेर सड़क दुर्घटना के घायल के मदद करइया गाड़ी चालक ऊपर ए कानून लागू नइ होही। पीएम जनमन के तहत राज्य म विशेष पिछड़ी जनजाति ला शिविर के माध्यम ले योजना के लाभ दिलाए के पहल करे गे हे। लोगन मन के घर तक पहुंच के ओमन ला जागरूक करे के प्रयास करे जात हे। स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह राज्य के सबो शासकीय अस्पताल मन म गुणवत्तापूर्ण स्वास्थ्य सेवा उपलब्ध कराए के निर्देश दे हे। श्री जायसवाल ह आज नवा रायपुर स्थित मंत्रालय म कार्यभार अपनाइन। राज्य म खाद, बीज अउ कीटनाशक औषधि के गुणवत्ता जांच अभियान जारी हे अउ रायपुर जिला म आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ आंगनबाड़ी सहायिका के खाली पद म भर्ती बर 7 जनवरी तक दावा आपत्ति मंगाए गे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।